मैं का कहत रहेंव बेटी, कहूँ अभी काम धाम नहीं होही, दू चार दिन ठलहा हो तो चल ना हमर खेत में थरहा लगा देतेंव कहत रहेंव। तब बाबू ल लेगदन तो बबा, साले तबले दादा ठेलहा ती रहिथे। कहाँ ठेलहा रहिथों बे साले तोतरा, कुछ न कुछ काम बूता करते रहिथों। अच्छा, त ते घर में रहिथे ता उठानथस दो। सही में ताय सोहन, कहूँ घर में सही में ठेलहा होबे, त चल ना जी खेत, एक आध डगनी तहूँ लगाते। वाह, अउ कहूँ नहीं लगा सकहूँ त कका? ते तात दंदनी बबा तोला लदाही। अरे मोर से नहीं जमे कका, मैं नहीं लगा सकूँ गा। धान ला लदाए त आथे, त नहीं लदाथस तो त आथे। अउ साले अभी घर में बइठे बइठे दू थन पउवा लदा डरही। एक कन चुप तो रह बे साले तोतरा, बीच में लफर लफर मारत रहिथस साले, बने गोठियान घलोक नहीं देस। सही बात ला बोलबे नहीं, त आदमी ल डरे तत लगथे। ये दे तो एकदम अलकरहा सरा सरा झिकथे भाई, अलकरहा गिनगिनासी घलोक लाग जाथे। बाप पूत तब ताय ल पिए नहीं हे, त दंदल दानी, तइसे तो। साले तोतरा चाय अतेक तात हे, कइसे पियों? त तोला तोन वहाँ ताते तात हुरथे ताहत दा, दुड़ाती त नहीं पीतत ते। चाय ल जुड़ात ले देखी, चाय उड़ा नहीं जइबे, साले तोतरा, कइसे गा? बने पियत होबे साले हो तहू मन हा, अउ कइसे पीही आदमी हा? हाँ गा बाबू, तिही बने पियत हस, हम ही मन हा रेमट ला झींकत तइसे पियत हन। तइथे तो बाबू, ते ताय ल मुंह डाहर ले पीथस, ते नाक डाहर ले तीरत हस दा, तइथे वहाँ एकदम थरर थरर बाजथे। ये साले चोर मन न ढंग से पियन दे न जियन दे। का करत हस वो दुलिया? अई, कका हरे तइसे लगथे। अरे घर में कोनो हवो का जी? सोहन, ए सोहन। आन का कका, भीतरी डाहर आओ, आ बैठो। अरे, वहाँ माई पिल्ला चाय पियल बैठे हो का जी? आ बैठ गा कका, बैठ, चाय पी ले। धोंधो, कका ला चाय देबे? आन गा कका, यहाँ दे खटिया में बैठ गा। ले रहन दे सोहन, खटिया वटिया में नहीं बैठों जी, ये दे मेर बढ़िया जी, मेर बैठ जाता हूँ। अरे, त मैं हे बर आए रहेंव दुलिया। अरे, साले का बर आए रहेंव, तहू भुलाए भुलाए असन लगत जी। का चीज बर तो आए रहेंव गा? बबा, तुम फोतत ते चाय पिए बर तो नहीं आए रहे दा? नहीं बे, ये साले मुंहच के ऊपर हे, फेर बाहिर निकलत नहीं हे, का चीज बर तो आए रहेंव गा? तो मुंह ते बाहर नहीं निकलत हे, तो तीन तन धर दे तीर दो दादा बबा। लेन कका सुरता नहीं आते हटान का, जे दिन सुरता ही ते दिन गोठियाबे। घर डार कइसे हे, अउ खेत खार के का हाल चाल हे, तेला बता। ये दे, एकरे बर तो आए रहेंव बेटी, साले बने खेत खार के हे ते सुरता घलोक आगे। अई, मैं का कहत रहेंव बेटी, कहूँ अभी काम धाम नहीं होही, दू चार दिन ठलहा हो तो चल ना हमर खेत में थरहा लगा देतेंव कहत रहेंव। तब बाबू ल लेगदन तो बबा, साले तबले दादा ठेलहा ती रहिथे। कहाँ ठेलहा रहिथों बे साले तोतरा, कुछ न कुछ काम बूता करते रहिथों। अच्छा, त ते घर में रहिथे ता उठानथस दो। सही में ताय सोहन, कहूँ घर में सही में ठेलहा होबे, त चल ना जी खेत, एक आध डगनी तहूँ लगाते। वाह, अउ कहूँ नहीं लगा सकहूँ त कका? ते तात दंदनी बबा तोला लदाही। अरे मोर से नहीं जमे कका, मैं नहीं लगा सकूँ गा। धान ला लदाए त आथे, त नहीं लदाथस तो त आथे। अउ साले अभी घर में बइठे बइठे दू थन पउवा लदा डरही। एक कन चुप तो रह बे साले तोतरा, बीच में लफर लफर मारत रहिथस साले, बने गोठियान घलोक नहीं देस। सही बात ला बोलबे नहीं, त आदमी ल डरे तत लगथे। ले कका, अब चाय ल पी गा, सफा जुड़ा तक होगे। अरे ते हा एती ओती जकड़ बकड़ काला देखथस गा बबा? अरे, ये साले डोमी हा कते डहर फस फस एकदम फुसनत रे, तिही ल देखथंव कते डहर ले आथे आवाज हा कहिके। अरे डोमी थोमी नो हे दो बबा, हमर घर ते धोड़िया हरे फुसनत ते हा। अरे, कते डहर हवे जी, साले भारी फस फस करत हे। तोर आघू में बड़े जन ढोड़िया बइठे गा खटिया में, वही देख ना, वही ढोड़िया ताय। हाँ रे सोहन, तिही फुसनत हस। चाय ह साले बिकट गरम रहिस गा कका, तेकर सेती साले डर्राय बानी खींचव नहीं, त सर सर की बाजत हे। नहीं दा बबा, बाबू दूध बोलत हे, ओ निपोर ते ना मुंह डाले नहीं, अपन नाक डाले ताल पीथे। तभो ले रे सोहन, तहूँ अलकरहा बजाथस, साले ल मिही झकना गे रेहेंव, घर में सांप ढेड़ू त नहीं खुसर गे कहिके। ले त दुलिया, मैं जात हँव बेटी, कम से कम दू चार दिन ते हमर साथ दे दे, का दू चार झन लहू चेता डरे हँव, चार पांच झन हो जहू, त मोर जल्दी निपट जही कहत रेहेंव। बबा, हमू मन उही दार धुमेल दाद हत्तन नहीं दो। हाँ, त आ जाहू गा, का होही, अपन दाई संग घूमे असन आ जाहू उही डहर। अई, अकेला कइसे उंघात बइठे हस दीदी? अभी कोनो नइ आए का? को जनी या, यहू मन के बजे आही ते बइठे बइठे जोजन पर गे। अइसने म का निपोर ल कमाबो या? सही म ताय या दीदी, एमन डंगनी कमाए ल जाबो किथे। हैं, अभी तक ले मन घर ले नइ निकले हे, कतेकन कमा डरही या? लेन चलन त दई, ये धम्बू त आई गेन। अई, यहाँ दे का या? अलकरहा कतेक बार बहाड़िया ल मुड़ी म धर के घूमत हस दीदी? हमन थेतदार भंडारा थोले ल जात हन वो ताती। का करबे या बहिनी, यहू लइका मन ह खेत डहर जाबो घूमे बर अइसे किहिस नहीं, ते कउहा धर ले हँव रोगहा ल बासी पेज ला। अई, त यहू अतलंगहा मन वहाँ खेत खार डहर का करही या? हमन नहीं, टेप ला दाबो। अई, कइसे गोठियाथे दई यहू लइका मन हा? कोई खेत खार में टेप लगाही? अउ ओ ताती, हमन खेत में थोड़ी ना टेप ला दाबो। दे ताम ला थोड़ ते दादा बात तरी नहीं ते मुंह ला दाबो। तोरो लइका मन एकदमे चेबी हे वो दीदी। ई दादा तो थे, आई देते लादा थे। थपथे पहले एतरे मुंह टेप ला दाय ला दी। अई चलो नहीं, कतेक बेर ले इही मेर बैठेच रहो, गजब बेरा तको हो गे। अउ कोन बाच गे या? अई रहा ना या दीदी, अभी दू झन अउ बाच गे। वो भैरी डोकरी ओकर बहू। ये दे, तुमन नाम ले, वो भैरी हाजिर, अब दिमाग ला चाटी हे। अई चलो नहीं, अउ कतेक बेर ले बैठे रहू, बेरा कुबेरा हो गे। अइसने म का निपोर ला कमाहू तुमन हा? देखत हस या जरहीन ला या, अतेक बेर ले लगोरत हन, ये हमी मन ला सुनावत हे। अउ एकर बहू कहाँ हे दई? ये त अकेल्ला हे या। अई, अई सही में रे बैरी। अई, तेहा कइसे अकेल्ला गे दई? तोर बहू कहाँ पिछवा गे या? गहूं पिसवाय ला? कोन ह गहूं पिसवाय ला गे दई? अउ वो तुमन एता थन बात मत करो वो ताती, नहीं दंदनी थोड़, ए तो हाथ नहीं तमाता तू तारे लाद। सही कहत हे गुड्डू हा, एकर सन गोठियाबे नहीं तहन पूरा चोरो बोरो हो जाई बहिनी, चलो चलथन। त एकर बहू ल कइसे करबो या, अगोरन कि नहीं अगोरन? मोला तो नहीं आय तइसे लगथे या, अब नावा नेवा निन बहू हरे तेकर सेती। ले तो चलो, चल या काकी। धरे हों, धरे हों, तुमन धरे हो त नहीं धरे हो या? काला धरे हस ओ भैरी कहीं के, काला धरे हों किथस? बासी ल त केहेस का या? काकी केहेस तल बासी सुनत भैरी कहीं के हा। चलो या एकर सन झन गोठियाओ। दाई, ए दोतरी ह माटी तेल ते डब्बा ल लेदत नहीं, ए दोतरी न थेतदार भूंदू। माटी तेल के डब्बा नो हे रे भड्डू, पानी हरे पिए बर लेगत होही। अई त का का साग रांधे हो या दीदी तुमन ह? काहीच तो साग नहीं रिहिस रे बैरी, वो तीन ठन भांटा अउ आलू रिहिस नहीं, तिही ल अइसने भूंज दे हों। मैं ह तिड़हर बनाहूं। पीढ़ा लावत हस, ले बने करेस या, रोपा लगात लगात कहूं रोगहा थकासी लगी नहीं, पीढ़ा म बैठ के एकन सुरताबो। तहू मन उतने हो वो, तनवा पादे भैरा दोहारे अथन, एक धन आए बाएं ताथे, एक धन आए बाएं तुनाथे, तुप्पे ताप नहीं दादा तो। दाई, महू आंव का वो खेत में? ते मेड़ेच में चुप्पे चाप बैठे रह भड्डू, मारवा जूता ल पहिन के आगे दूल्हा डउका कस। जा ना गुड्डू, नहीं सब्बो जूता म सही म लाटा लग जाही। कांटा गड़ जाही? कामे कांटा गड़ जाही या? तोर तुला में, थाले दोतरी। कस या दीदी, वहाँ केवट पारा के ओकर बड़े टूरी ला त वहाँ गोंड़ लइका सन भाग गे किथे। अई, हाय, ओकर तो वहाँ फलदान हो गे रिहिस का रे बैरी। वाह, फलदान हो गे रिहिस हे, सफा कार्ड ह बटा गे रिहिस हे। जेकर जादा जातरी आ जा रहिथे ना दीदी, ते मन अइसने करथे। वहाँ बने घर मांगे रिहिस किथे, बड़े बड़े घर, वहाँ खेत खार, वहाँ गाड़ी मोटर, सफा रिहिस किथे रे बैरी। अई, अउ जेकर सन भागे ते टूरा का करथे या? ओला डरावल हे किथे या, गाड़ी चलाथे। हत तेरे दुखाही कहीं के। अई, का खई लाने हो दई, हमू ल देव ना। अई खई वई नहीं कहत हन या काकी, वो केवट घर के ओकर बड़ी टूरी भागे नहीं, तेकर बारे में गोठियावत हन। अई हाँ, जादा जातरी आ रिहिस ओ बंचक के, ओकर तो वहाँ बिहाव होवइया रिहिस ओ। त उही ला थम्बू मन गोठियात हन वो काकी, आजकल के टूरी टूरा मन के कोई भरोसा नहीं है कि। तभो ले, हमर जमाना में अइसन नहीं चलत रिहिस दई। तोर जमाना में तो तीन धन, तार धन दौता बनाए वाला चलत रिहिस दोतरी। वहाँ कोस्टिन पार वो बेंदरी टूरी के तो घलोक वहाँ लपड़ झपड़ सुनथन दीदी। अई, त वो तो एकदम नाने चन दिखथे या। वाह, ओला तो वहाँ घर में दुख पकड़ा गे किथे वो एक झन टूरा सन। अब तालू होते तइथे लगथे रे, इतर मन ते थतपेन पित्तर, अब दिन भर ताले फुतुर फुतुर तली।